फसल बा पियावा हमार लॉकडाउन में। ए भौजी रे फसल बा पियावा हमार लॉकडाउन में। बस गाड़ी चलत नइखे बॉर्डर बसील हो, उनके चलते पड़ल बाटे आफत में दिल हो। बस गाड़ी चलत नइखे बॉर्डर बसील हो, उनके चलते पड़ल बाटे आफत में दिल हो। बड़िया दयावता चिंता सतावता घूमता के पुलिस ग्राउंड में। ए भौजी रे फसल बा पियावा हमार लॉकडाउन में। ए भौजी रे फसल बा पियावा हमार लॉकडाउन में। टेंशन के मारे नहीं खेला खाना, 3 मई के बाद यही है संदीप सायराना। टेंशन के मारे नहीं खेला खाना, 3 मई के बाद यही है भीम सायराना। सुनील के मरजी विजय बेदर्दी के गाना सुनी कम साउंड में। ए भौजी रे फसल बा पियावा हमार लॉकडाउन में। ए भौजी रे फसल बा पियावा हमार लॉकडाउन में। सैया बाड़ दिली कैसे माजा मिली कर फूल गल बा टाउन में। ए भौजी रे फसल बा पियावा